दिन दिन सो नर नारी, दिन दिन सो नर नारी, कुबध प्रीत ने टाली। जका ने धिन लगायो महाराज, आपां महाराज ने धिन लगायो, महाराज आपां ने धिन लगायो। राम भजन रो लागो उमाओ, ओ मन चढ़ियो आड़े। आपां कठूं कठूं संगत भेळा विया, आपां रा मन में कोड और भजन करता करता कितनी टाइम बीती कोई पतो ही नहीं पड़ियो। अबे महाराज रो ग्रंथ है अगाध बोध। अगाध कहवे जिणरो मतलब थाग नहीं। महाराज बोध कहवे ज्ञान ने, ज्ञान रो कोई प्रकार रो थाग नहीं है। इण वास्ते महाराज ध्यान लगा सुणो, एक एक शब्द ध्यान लगा सुणो तो पतो पड़ी, नहीं जणे आपां अपड़ गपड़ में सुणियो तो आपां ने कोई शब्द रो पतो पड़ेला कोनी। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिन दियो नाम तत्सार, देते बंधन राम जी, जां मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सभी संत जन, अनंत कोट जनसार, जाकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदय हरि नाम। नित पति संगत साध की, आजीवन मोक्ष सुख। नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव। जन राघो वंदन करे, चरण कमल की। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत। जन सुख सारण वंदन करे, आदि अंत के संत। सब धरती कागज करूं, सब बन कलम कटार। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्या नहीं जाय। सतगुरु सुखराम जी महाराज ने, सतस्वरूपी राम जी महाराज ने। राम सभा में राम राम सा। महाराज रो ग्रंथ है अगाध बोध। आपां इने ध्यान लगा सुणांला। महाराज रा एक एक ग्रंथ बहुत ही बढ़िया बढ़िया ग्रंथ है। आपां ने वास्ते ध्यान लगा सुणो जणा आपां ने तो पल्ले पड़ी, बाकी महाराज तो आपरे लिख परान पधार गया। आपां रे आज विचार कर लो, महाराज पोथी जी नहीं लिखन जाता तो आपां करता कांई? आपां ने किता भाग तेज है, महाराज रा दर्शन नहीं हुए तो आपां पोथी जी रा दर्शन कर लां। अगर आपां ने समझ में नहीं आवती तो कांई पढ़ता न कांई करता, इण बात रो विचार कर लो। आपां ने किता भाग तेज है, जका आपां मूंडा के महाराज सतस्वरूप भगवान खुद मौजूद विराजमान है, इतो आपां मन में विचार करां। और वास्तव में मौजूद है। महाराज रा एक एक शब्द आपां ने मांयने दर्शायोड़ा है। कांई लिखे देखो महाराज, सतस्वरूप चितन केवल पदे, गुरु दयाल सतगुरु प्रधान ब्रह्म गते। बैरागम परम भागम संतां बल धरण धनम, कुल ज्ञान तपे चिंतनम, सो नमो नमो गुरु नमो। सतस्वरूप केवल पद अखंड नमो नमस्ते नृणाम। महाराज लिखे, जको सतस्वरूप भगवान राम जी महाराज है, बांणी प्राप्ति करावण वास्ते सतगुरु सुखराम जी महाराज धरती माथे उतर लिया और आज आपां ने दर्शन करा रिया है। और इण दर्शनूं आपां ने सबां ने ज्ञान वेगो, एक एक जीव आपां पतीज्योड़ा हां के गुरु महाराज री कितनी सत्ता है, आपां ने घट में प्रगट वे रही है आज। और आपां पतीजिया, एक पाड़े भाणी जी महाराज, एक पाड़े आपरो शरीर है, एन आपस में आप मिलान कर सको। महाराज कितना वर्षां पहले लिखन गया परा, 200 वर्ष करीब पहले लिखन गया। और आज आपां ने बीच में भाणी जी, एक पाड़े शरीर है, शरीर है और भाणी जी रे आपस में सब बात, एक एक बात रो मिलान हुए। जणा आपां ने ठा पड़े कि महाराज आपां मूंडा के आज सतस्वरूप विराजमान है, सशरीर विराजमान है। यूं नहीं के पोथी जी है, हळका भाणी जी है, कोई किताब है, बिल्कुल नहीं। आपां ने मन में इतो गाढ़ राखो कि आपां मूंडा के बीच में सतगुरु महाराज विराजमान मौजूद है। और आपां बहुत ही मोटा धाम में बैठा, यूं नी के छोटो मोटो पत्थर रो बनायोड़ो है, वो यूं है, वो यूं नहीं है। आपां ने गुरु महाराज जठे भी, बाणी जी महाराज जठे भी विराजमान है, तो आपां ने विचार करणो, आप बहुत ही मोटा धाम रे में विराजमान। हाँ, आगे कांई लिखे देखो महाराज, ज्ञानी सब भरम में भूला, से मुझ नहीं पिछाणे। उलटी करे निंदा जग माई, अरे निरणो साण नहीं आणे। महाराज कहने लगे, देखो, ज्ञानी सब भरम में भूल्योड़ा है, टोटल भरम में। आपां भी पहली नी हा जण भरम में भूल्योड़ा ही जा, की करता। अरे महाराज लिखे, हामी बे उल्टी निंदा करे कि 3 घंटा में कोई राम राम मिले कांई। चंदूलाल समाध में महाराज बिल्कुल खुलासो कर दियो, पलक पोर में पहुंचा दूं तो जग मुझे जाणे नहीं। कठे 3 घंटा री है, पलक पोर कठे री है महाराज? कई आने कहा, नहीं, नहीं, महाराज तो तपस्या जोरदार करी, 18 वर्ष से एक चट्टान में बैठा। अरे महाराज पोथी जी जोरदार लिखी, पोथी जी ने मानो, पोथी जी ने मानो थे? हाँ, पोथी जी ने मानां, पण पोथी जी में लिखियोड़ी कई जगह चीज आप बा नहीं मान रिया हो कि 3 घंटा की करे, अरे 3 घंटा कठे लिखिया? एक पोर में जाग कर चेतन हुए तन माय, जो मत न कीजिए प्रेम धसे उर माय, प्रेम धसे उर माय जागता वार नहीं लागे। पाछे वारो लिख दियो और चंदूलाल समाध में लिख दियो, पलक पोर में पहुंचाई दूं तो जग मुझे जाणे नहीं। कठे 3 घंटा की बात रही, लेकिन महाराज साहब खुलासो कर दियो, ज्ञानी तके भरम में भूला, भरम में भूलगा। वेद भेद लग बुध है सब में, पार ब्रह्म लग सोई। सत स्वरूप को कोई नहीं जाणे, ज्ञानी ध्यानी लोई। महाराज के वेद और भेद में लग सबां में बुद्धि है, इतनी की जको भेद पढ़ रिया है। और पार ब्रह्म तक हमझगा तो पार ब्रह्म तक गया परा। अरे सत स्वरूप को कोई नहीं जाणे, ज्ञानी ध्यानी लोई। चाहे ज्ञान करने वाला हो, ध्यान करने वाला हो, लोई में सब पब्लिक आयगी, वे नहीं पहचाणे। क्यों नहीं पहचाणे? कि भरम में भूल्योड़ा हां, यूं कांई वे, यूं कांई वे, वो भेद यूं केवे, वो भेद यूं केवे। तो महाराज कहे, यूं भेदां में फिरने वाला तो आप उन मोक्ष में नहीं जा सको। भरम भरम लद सबने घायो, साध सीधा से कोई। सत स्वरूप आनंद पद कहिए, जो इनसे आगे होई। महाराज लिख दियो, भरम भरम लग तो सब जणा ने आपां घाल लियो हां, और कर लियो हां, लेकिन इणूं आगे सतस्वरूप भगवान रो देश आगे है, बां लग तो कोई जावण री हिम्मत है नहीं और न कोई जा सके। क्यों? आपां तो उलपाड़ी अड़ूझोड़े बैठा था, आगे कद जावां? अबे आगे लिखियो, क्यों नहीं जा सकां? कि बाने गुरु महाराज ही एड़ा मिलिया है, जण जा नहीं सकां। लिखियो महाराज देखो, नहीं नहीं दोष ज्ञान को भाई, अरे कुदरत कला नहीं जाणे, करणी सकल जगत को बंधन, अरे ताकू ताण पिछाणे। महाराज लिखे करणियों में इन कारणों बंधन लागोड़ो है, इन बंधनों, केवड़ बांध, कोनी। गलो छांड जी, नेड़ो हालो, की तो नेड़ो हालो है। नेड़ो तो आवाज पकड़े कोनी, लारे वोल्टेज भी कोनी। महाराज के याने एड़ा ही गुरु मिलिया, जका ने इन बात रो ज्ञान बाने पड़ियो कोनी। जब तक आपां ने तहे दिल तक जब तक नहीं जावां, जब तक आपां ने वो ज्ञान समझ में आवे कोनी। पण एड़ा गुरु बाने मिलिया कोनी, नहीं मिली जद बे लारे रहेगा। ब्रह्मा विष्णु महेश्वर शक्ति जे ए बंधन दिया। अब थोड़ो घणो जाण भी लेवे तो ये देवता बंधन बांध दियो, हाथों हेठो आगे जावण दे कोनी। अब भजन करता करता मैं उतरां तो भी अपन कई बीच में आडा आवे, अरे आगे कठे जाओ, अठे ही बिराजो, अठे ओ सुख है, अठे ओ सुख है, उठे की कोनी। ए सब आपां ने बंधन बांध दिया और आपां डरता है ना छोड़नी चाहवां कोनी। कैसा म्हारे तो हात पीढ़ी म्हारे बूढ़िया पूजता, अब इने छोड़ां कीकर, दोष दे रात रा और की आ जाई, माता जी आ जाए तो कठे नाल लान पंजे में जुड़ा कर ला। आप मूं आगे बैठा रहे, नेड़ा नी आ सके। आप कड़ी नजर देख ली नी, तो धूल उड़तो लागी, धक ना आवे। क्यों महाराज री सत्ता कित्ती है भाई, पहले नजदीक आवे कोनी, जे आय भी गा, आप कड़ी नजर देख ली तो बे आपरे आगे ना आई। नहीं नहीं दोष जान कूं भाई, ए ज्ञानी सबे विचारा। तीन ताप में सब ही बंधिया, कोई नहीं छूटन हारा। तीन ताप में आपां ने एड़ा बांध दिया, जको आपां छूटणी हिम्मत नी करां। क्यों डरता? अरे क्यों डरो? डरनो किणूं है? जिकूं तो आप डरो कोनी, और दूजो थे डर फालतू ही बैठ गया, तो आपांनो कार्य चलण आलो है कोनी। क्यों कर लखे अगम गत भाई, अरे के या किस विध माने। महाराज कह दियो, अगम गत री बात कीकर माने और के उणूं आदमी पतीजे कोनी। अबार कह दां सा, डब्बा रे मांयने तो लाडू पड़िया है, तो वे माने ही कोनी है कि नी है। अरे डब्बो रो ढकणो खोलता तो देखता कीं जेज लागे तो कोनी। पता बोली एक री पचा कह दो कोनी, है कोनी, है कोनी, वो कह दो। आधे ढकणो ही नी खोलन, उल्टी सीधी बातां करो, कीं करो। यूं काम चलण आलो नहीं है। आप बैठो, पतीजो, भजन करो, सिवरण करो, खुद उण देश रो आनंद करो, जणा आपां ने ठा पड़ जाई। कानां सुणी न आंख्यां देखी, ना सत वेद बखाणे। आ कानां ही सुणी नी, आंख्यां देखी नी, और वेद में ए बातां बतायोड़ी है कोनी। और आपां आंख्यां देख रिया हां, आज किते ही जीव भजन कर रिया है, जाग रिया है, और आंख्यां बातां देख रिया हां, जण आपां कठी पतीजां, अर केवणूं आपां पतीजां कोनी। नहीं नहीं दोष किसी को भाई, ओ इचरज मांड्या होई। महाराज के कि नी दोष कोनी, देखे बिना पतीजे कोनी। अरे मांड्या आपां देख तो पतीजां। सत स्वरूप आनंद पद कहिए, आ गत लखे न कोई। सतस्वरूप भगवान राम जी महाराज और सतगुरु सुखराम जी महाराज रो देश वठे है, पण आ गत आपां लखणा रे मांयने आवे कोनी। भजन करां तो आपां लखणा में आई, तो आपां छाती ठोक धकला ने कह सकां, भाई आ बात ही होवे। अरे नहीं जीता कोई बात इने मानने तैयार है कोनी। केवल बीज सत ओ मारग, सेज सता घट जागे। उलटर हंस चढ़े गढ़ ऊपर, ध्यान समाधि लागे। महाराज बिल्कुल साफ साफ, अरे महाराज तो हाल तो अपणा कितना भाग तेज है, केड़ी सरल भाषा लिखी है, जो अपणा समझ में नहीं आता तो भी समझ में आवे। अरे अपणा कितना तेज भाग है, जो अपण महाराज रे धाम रे कन्ने, कई कई धाम अपणे कन्ने है। दरियावदास जी महाराज देख लो, रामदास जी देख लो, सतगुरु सुखराम जी महाराज जी देख लो, आगू कितना कितना आगू गांव है। और आज आपरा भी भाग तेज है, क्योंकि आपरे बीच रे मांयने संत हीरजी संत विराजमान है, म्हाने ठेठ उठूं आवणो पड़े। इण वास्ते आपरा ही भाग बहुत तेज है, म्हारे ही तेज है, घणा आगो कोनी हो, घणा घणा आगो लोग आवे। आगे कई समझा दो, एक एक बात ने ध्यान लगा सुणो। और आपणी संगत रे मांयने कितनी शांति, कोई इतना जना बैठा कोई बोले कोनी। अब आप कोई सत्संग कर लो, जागरण कर लो और कीं कर लो, तो कलबलाहट में तो कीं है ही कोनी। इण वास्ते मैं हमेशा संगत में कहूं, आपां संगत में हाल दर्शन करां महाराज, ज्ञान सुणां, तो आपणे माथे कर्मां रो भारो एक एक लकड़ी काट काट नीची नाख दां। अरे बातां करां, ध्यान नहीं लगान सुणियो, तो एक एक लकड़ी बत्ती घुसेला। ओ ध्यान राखणो आपणे, क्योंकि आपां हुणे ही कोनी, आया उठूं कीड़िया मारता मारता, पछे बात लारे बात आई। ज्ञानी से भरम में भूले, भरम में भूले तो आवणो ही नहीं। साफ सीधे सीधे बंदी जी ध्यान लगान सुणो, अठे कोई बात समझ में नहीं आवे तो एक बार नहीं चार बार पूछ सको। अरे आ तो महाराज रे मुंडो खुले ज्ञान है, कोई में अहंकार री बात है कोनी। आगे के समझावे देखो, केवल बीज सत ओ मारग, केवल, केवल केवे एक ने परमात्मा रो देश वो। अरे सत मार्ग है वो, ओ कोई मार्ग गलत मार्ग, झूठ मार्ग नहीं है। सहज सता घट जागे, सहज में सता घट जागे। देखो, ध्यान लगाओ, शरणा में रहो नी। उलट रे हंस चढ़े घट ऊपर, ध्यान समाधि लागे। शंखनाल हूं उतरिया और बकनाल हूं उलटन चढ़गा, ओ चढ़नो। अरे सेज में सता समाधि, हाव सेज में सरल में लागे। अरे भजन करो तो लागी, नी भजन करो तो भले ही लागे इनकी। आगत सुणे न जाणे जोगी, जां गढ़ पवन चढ़ाया। गढ़ किन केवे? सरगुण निर्गुण को क्या जाणे, राज जोग की भाया। आगत जोगी जंगम सेवड़ा बे जाणे कोनी। क्यों नी जाणे? बे पवन चढ़ाई दियो, पवन के सांस ने ऊपर चढ़ाई दियो ब्रह्मांड में, एड़ी विधि सीखा, ने तो नीचे सांस आवे, ने बेना सांस खत्म हुवे। जण उम्र बढ़ गई, बैठा रो, करता रो, पण उण पदर में बे जा नहीं सके। कितना ही उम्र बधाई लो, लिख दियो महाराज, साफ साफ लिखियो, आगत जाणे नहीं सुणे जोगी, जां गढ़ पवन चढ़ाया। सांस ऊपर चढ़ा लियो कुपाली में, तो पछे उण सांस आवतो जावतो नी रेवे, तो सांस खत्म हेवे कोनी। सरगुण निर्गुण को क्या जाणे, राजयोग की भाया। सरगुण करने वाला, निर्गुण करने वाला, राजयोग री भक्ति में बे नहीं, बिल्कुल ही समझे नहीं। महाराज बिल्कुल खुलासो कर दियो, भक्ति तीन प्रकार री है, सरगुण, निर्गुण और केवली भक्ति। केवल ए भक्ति करने वाला केवल में क्यों हो जी? ठा ई कोनी पड़े, नेड़े नी निकलेड़ा। अबार आपां ने कोई लाइट तार गड़बड़ वेगो है, आपां ने को थोड़ो ठीक कर दीजो, हेवे कठूं, आपां लेण में गेड़ा ही कोनी। इण वास्ते महाराज के ए इण लेण में आयोड़ा कोनी। ज्ञानी अरथ मांय सो जोवे, अरे ओ अरथां सूं न्यारो। साफ लिख दियो महाराज। ज्ञानी वे, अर्थ करने वाला वे, बे अर्थां में अठी उठी जोई, पर महाराज लिख दियो, अठे मत वो जो ओ अर्थां ही बारे है, परे है। ज्ञानी अरथ मांय सो जोवे, ओ अरथां सूं न्यारा। क्यों कर मिले पंडित को सायब, सत स्वरूप विचारा। महाराज के अठे उलपाड़ जो उलपाड़ आ चीज है नहीं, जण बा चीज एने मिले कोनी। जब तक आपां ने पूरा गुरु नी मिले, जब तक आपां ने छाती ठोकन कोनी कहे कि मैं यूं करा सकूं, अरे नी करा सके, जब तक आपां ने कोई मतलब ही नहीं है। ए तो सकल भरम कर जाणे, अरे निज रूप के ताई। मुख सूं केवे परम पद सत है, पण पाया समझे नहीं। केवे है के वो देश एड़ो है, पण करे कोनी और करिया बिना पतीजे कोनी, समझ में नी आवे, वो पा नी सके। देखो महाराज कितनी कितनी बातां लिखी है अपने वास्ते। इनकी मति भाग ही ऐसो, क्या ए करे विचारा। अब लिख दियो महाराज के एनी मति एड़ी है, अरे एनो भाग ही पुरलो यूं लिखीजोड़ो है, ए बिचारा करे भी कईं, पण भाग तो पलट सके। संत लिखे, बेमाता रा लेख ने संत देवे टाल। टल जा संतां रे शरण आवे तो। आपरे कितनी अगर गलत कर्म लिख्योड़ा है, कर्योड़ा है, पण आप संतां रे शरणे आ, तो आपरा कर्म बिल्कुल ही आप काट सको हो। कर्म कटेला, कटे पलक रे माई। भजन करनो कर्म कटी। आप जाणो म्हारा यूं ही कट जाए, मैं आईगो, तो यूं कर्म कटने वाला नहीं है। अबार कितो ही पुण्य कर लो, तो आपरा कर्म कटी गई? नी कटे। आपरो पुण्य रो चेलो भारी हो जाए, पण कर्म तो ज्यूं रे ज्यूं आपरा लागू रही। कर्म कने कटी? सतनाम हृदय बस्यो, भयो पाप रो नाश, ज्यूं तिणगा री आग री पड़ी पुराणे घास। देखो, समझण वास्ते पुराणो घास लिख दियो, नवो लिखे तो ही बळ जावो तो, पण पुराणो घास, पुराणो घास में तो कितनी टेम लागी, की टेम नी लागे, तिणगा री पड़ता ही वो साफ हो जाए। इणी प्रकार भजन रूपी तिणगा री आपरे कर्म माथे नाख दो, तो आपरा कर्म बिल्कुल ही साफ हो जाए। आपां देख लां, विचार कर लां, भोळोपणे में कर्म घणा करिया, उठे बेसमझ में कर लिया, उठे अनजाणू कर लिया, कठे जाणू होगा। महाराज के चिंता मत करो, आ भजन रूपी चिंगारी आप कर्मां माथे नाख दो, तो आपरा कर्म बिल्कुल ही साफ हो जाई। आप जाण दो मैं तीर्थ कर लूं, नहीं हुवे। आप जाण दो मैं धर्म कर लूं, आपरा कर्म बिल्कुल ही कटे कोनी। ए तो सकल फांस में बंधिया, ज्ञानी पिंडित सारा। एक भरम सा तत पिछाणियो, ताको वार नी पारा। ए सब सकल, सकल में सब आयगा, फांस में बंधगा, के म्हाने बूढ़िया यूं करता, अगर नी करां तो म्हाने दोष देई। म्हानी कुलड़ी देवी कुण ही? बा कुलड़ी देवी। अरे कुल परमात्मा राम जी है। आज आपने कोई छोडो नीमड़ा रो लान दे दियो, हाँ, तो आप परख कर सको के नीमड़ा रो है। खेजड़ी लान दे दियो तो खेजड़ी देख लांगा, वो खेजड़ी रो है, कि वो खेजड़ी रो अंश है और वो नीमड़ा रो अंश है। आपां किणरा अंश हां? परमात्मा राम जी रा आपां अंश हां। क्यों? परमात्मा रे कोई रंग रूप नहीं है, तो इण जीव रे भी रंग रूप नहीं है। तो मेल खाईगो, तो आपां ने यूं ही ठा के आपां परमात्मा रा अंश हां। अरे मारे कटीलो पकड़ लियो, और कानी मारे पकड़ लियो, जिण परमात्मा कने नी जा सकां। अंश हां तो नी जा सकां। क्यों? आपां री गति उल्टी होगी, आपां रस्तो उल्टो पकड़ लियो, इण वास्ते नी जा सकां। इण वास्ते महाराज पोथी जी लिखिया के म्हारो शरीर, शरीर तो सब रो जाई। महाराज के पछे लारे कांई करी, इण वास्ते आपां मत विचार कर परा, एने पोथी जी लिख दी। महाराज खुद खुलासो कर दियो, आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ चले, एक बांध्यो जावे जंजीर। आयो जको सब जाई, पण जावणा जावणा रे मांयने फर्क रही। एक तो बांध्योड़ा जमड़ा ले जाए, कूटता, पीटता, मारता, विचार ही नी करता। और एक आप विमान में बैठा बैठा, फूल माथे बैठा बैठा, बरसात करता करता, दिन करता करता उठे आप जाओ, इमें ने इमें जावणा में फर्क रहेगो। जिण देख लो, एक दृष्टांत है महाभारत रो। दुर्योधन भी गया, युधिष्ठिर भगवान बे भी उठे गया, पण दोनों में जावणा जावणा में कितो अंतर रियो। बेने जमड़ा लेगा और एने विमान में बैठा देवता रे देश में लेने गया। फर्क हो जावणा जावणा में। क्यों हो? एनी करनी अलग ही, एनी करनी अलग ही। अबे और समझायो देखो महाराज, जे तू आयो जगत में, जगत हंसे तुम रोय, एड़ी करणी कर चलो, तुम हंसे जग रोय। एड़ी करणी करो, जिण टाइम आपां रो जन्म हुयो, जब खूब खुशियां बांटी के फलाण जी रे दोहतो हुयो, फलाण जी रे पोतो हुयो, फलाण जी रे लड़को हुयो, फलाण जी रे भतीजो हुयो, कई खुशियां मनाई। और वो बच्चो जन्मियो उण टाइम, देखो, पहली और भी संगत में बात आयोड़ी है, जन्म हुवे जिने 100 बिच्छू खावे, इतो दर्द हुवे बच्चा रे, और शरीर छूटे, जणी 100 बिच्छू खावे जितो दर्द हुवे। जण उण दर्द है, जण वो रोवे, जण लिखियो महाराज, जे तू आयो जगत में, जगत हंसे और तू रोवे, एड़ी करणी करन जा परो, पर जगत रोवे और तू हंसतो हंसतो जाए। क्यों? एड़ी करणी कर ले, उन्हें ध्यान है, म्हारे कोई बीच में आड अटकाव है नहीं, सीधो उण देश में मार्ग कर लियो। अरे जगत लारे रोई के संसार में एड़ो आदमी गयो परो, जको आज रेवतो तो किता ने हुदार देवतो। आज भी देख लो कठी कठी एड़ा कोई संत है जका ने हुदार दिया, और एड़ा संत है जका ने सबां ने उल्टे रस्ते घाल दिया। जणे के तू हंसतो हंसतो जाई और थारा गुणां ने लारे जगत रोई। जे तू आयो जगत में, जगत हंसे तू रोई। एड़ी करणी कर चलो, तुम हंसोगे जग रोई। जग थारी गुणां ने रोई। जणे सुखराम जी महाराज कियो, मैं अगर शरीर तो रह कोनी चाल्यो जाऊं, पोथी जी नहीं हुई, तो दुनिया कांई बात ही, किकर समझी, कांई आई। इण वास्ते अलग अलग बातां में कई ग्रंथ बणाई दिया। कठी महाराज सत्ता रूप में बोलिया, कठी ज्ञान रूप में बोलिया, कठी शरीर रूप में बोलिया, कठी बिरह रूप में बोलिया। बिरह रूप में बोलिया जठे आप देख लो, उण चट्टान रे बारा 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 का इतनी बिरह करी, आंसू दोबड़ी हलगी। जण कोई पार हो कोई शरीर वीरे करणो, धोबड़ी हलगावणी हरे कई। पण बे इत्तो भजन करियो, जण आज बांरी सत्ता चाले, और आज पोथी जी ने प्रणाम करां, माथा माथे राखां, गुण है अलग अलग। आगे कहने के देखो महाराज, ए तो सकल सृष्टि का ज्ञानी, अरे होण कारण जग जाणे, होणी सोई होवसी, ओ ब्रह्म ज्ञान बखाणे। कई लिखे महाराज देखो, ए तो पूरो संसार होण काल में और कर्तापन में बंधियोड़ो है। होण काल में और कर्तापन में बंधियोड़ो है। इनके अनुसार सृष्टि की रचना कर ली। जको जाणे सृष्टि में कुण उठे है, कई बैठे है, बैठे है, सृष्टि बता सको। महाराज के उण देश में जावण वास्ते आपने ब्रह्म ज्ञान रो ध्यान लगाणो पड़ी और भजन करनो पड़ी, नहीं तो आप उण देश में जा ही नहीं सको। आज सर्दी लागी है, कपड़ो ओढ़ियो भी नहीं, कितो ही कड़ा कर रहो, आपने सर्दी जावे कोनी। आप परमात्मा रे घरे जाओ, सर्दी उड़ावणी है तो आपने भजन करनो पड़ी, सिमरन करनो पड़ी। आगे कई लिखे देखो महाराज, जैसे सुणो सानिया जग में, ऐसा सब ज्ञानी जाणे। करणी करे रात दिन काटी, सो करसा सम जाणी। कई लिखे देखो महाराज, करसा रो दृष्टांत दियो, करसो कई करे, खेती बाई, खेती अंवेर ली, पाछी भळे खेती बावणी पड़े। जणे महाराज कहे तो किसान है ज्यूं है, भळे जलमो, भळे मरो, भळे जलमो, भळे मरो। आपणे महाराज के उण देश रो अनुभव कर लो, तो जलमणा मरणा रे में करनो काम ही नहीं है। कथा व्यास ज्ञान जे जग में, अरे बाणी वेद सुणावे, ए चारण भाट सब कहिए, आनंद पद नहीं पावे। सुखराम जी महाराज के कथा, व्यास जी महाराज कथा सुणावे, बे कई करे, जग में सब अठो वेद री बातां सुणावे। अरे ए तो सब कई है, चारण और भाट जी है। अपणे भाट आवे, बुलाओ जिण टाइम किता पीढ़ी रो नाव बता दे, बे बास ले कर ले, तो उणो हुणनो अपणो कई वेई, जी ए भाट कई कथा सुणाई दे, चारण भाट है, झट जेड़ा जेड़ा है, इणु बता की बे नहीं है। आज के जी जा है कोनी। आज भागवत कथा कई सुणावे, कई धिन बोले, कई ज्यों बोले, कई की करे, तालियां पीटे। और एक भजन बोलणा वाला बोली, सब जणा तालियां पीट, जको पाड़ला ने शब्द कई हुए, जको सुणने कोनी। जणे कई वही, बे महाराज लिख दियो, चारण भाट ज्यूं कथा गाय दे, ज्यूं कृष्ण भगवान की कथा ले लो, एक परिवार की कथा है, चारण भाट ही गावे अपनी कथा। रामचंद्र जी ले लो, लिख दियो महाराज, साफ खुलासो कर दियो, हम दोनों आते। सायब सबका बाप है, बेटा किसी का नाय। जो बेटा बणने आविया, बे तो सायब नाय। बेटा बणने आयग्या, बे सायब नहीं है, अवतार है। उणने लारे विष्णु भगवान भेजे, मारे हाथ देन के तू जा और थने काम करनो, मैं थारे हाथे हूँ, मारा हाथ थारे लारे रही। जणे विष्णु भगवान सब उणो कार्य करे। जीव अपण जड़ो ही है, थोड़ो घणो जीव, थोड़ो घणो बतो कमती वे उणने भेज दे। कोई लोग कहे कि विष्णु रो अवतार है, खुद रो अवतार है। अरे विष्णु भगवान खुद अवतार वे, तीन देवता तो आगे फाटे कोनी निकळ सके। बे अवतार ले ले, लारे तो कई वही लाइट जाती रही हम भी। पूरा संसार ही वर्ल्ड री लाइट जाती रही। अठे तो एक जीव बंदी हो कटे, अठे थोड़ी घणी कटे, उठे पूरी हुई बे नहीं जावे। बे एक अंश आपरो भेजे, जीव ने भेजे, अर लारे उणने ध्यान राखे, पूरो पूरो कोई काम में मदद करे। करसो सुणो सानिया चारण, अरे उदम करे सब लोई। भाग पुरुष इण सबसे न्यारो, राज करे कहूँ तोई। अब देखो करसा रो दृष्टांत दियो, राजा रो दृष्टांत दियो। करसा है, मजदूर है, और कोई नौकरी है करने वाला, वे सब करे। राजा ने के करनो पड़े कई? तो अपणे राजा है, राजा कने जाणो, राजा मिलनो है। ये तो सब छोटा मोटा किसान है, नौकर है, जेड़ा बनाई दिया, सानिया है बनाई दिया। अपणे उण भाग में जाओ। जीवो जोग हमारो केवल, अरे सब जोगन को राजा। महाराज सता रूप में बोल लिया, देख लो आप बाणी। करणी सकल घड़ी ज्यूं बांधी, मैं सबका सारूं काजा। बांधी किने केवे? बांधी केवे दासी ने, दासी ने केवे। देखो एक कथा है, बांधी तीन ताजणा खाया, बा हांसी उठे उठे। बांसा री दासी, कोई री दासी हो, दासी बांधी वे जो दासी महाराज उन्हें लिखे महाराज, करणी सकल घड़ी ज्यूं बांधी, घड़ी बांधी है, बा खड़ी रेवे, बा बैठे नहीं, हाथे रे हाथे, हाथे रे हाथे। क्यों बैठेगी? बा दासी बणियोड़ी, नी बैठे, बार ताजणा पड़ जा, जाल तो है कोनी। अरे मैं सबका सारूं काजा। महाराज लिख दियो, मैं तो सबां रो ही कारज सार दूं। और ए जका है, जका दासियां है या और कोई है, बेरा का सारी, मैं तो महाराज के पूरा जगत रो कारज सार दूं, भजन करी तो। यूं जोग हमारो केवल, सब जोगन को राजा। यूं ओ म्हारो जोग है, ओ केवल है, केवल केवे एक ने। अरे सब साधना रो, सब जोगां रो, सब भक्ति रो, ओ एक राजा है, केवल ज्ञान राजा है। महाराज कठूं तो केवल रो ज्ञान हो दियो, कठूं करियो, और आपणे वास्ते कितनी मेहरबानी करी है। आपां भजन अबे नहीं करां तो आपां जेड़ा कोई भोळा संसार में है ही नहीं। सुणजो सकल सृष्टि के ज्ञानी, अर केवल पंथ हमारा। सरगुण निर्गुण ए दोई भगती, अरे माया ब्रह्म विचारा। महाराज लिखे, सब जणा सकल सृष्टि में ज्ञानी सुण लीजो, ओ केवल पंथ है, पंथ के रास्ता ने, ओ केवल पंथ है जो ओ म्हारो है, इमें रास्ते रेवो थे तो उण देश में आ जाओ, दूसरा कोई पंथ पकड़ लिया तो आपां उठे नहीं पहुंचांला कोनी। सरगुण निर्गुण ए दोई भक्ति, ए तो माया और ब्रह्म री भक्ति है। माया किने केवे और ब्रह्म किने केवे, ई भक्ति रो एन मालूम पड़ सके, पण उण ज्ञान रो एन मालूम पड़े कोनी। मात पिता ज्यूं जग में कहिए, यूं ए भगती जाणो। सत वैराग आनंद पद गुरु है, ज्यूं आ सता बखाणो। आ दूजोड़ी भक्ति तो माता पिता री भक्ति है, ज्यूं भक्ति है। अरे बा परमात्मा री भक्ति है, वा एक भगत है, उणमें गया बिना ने सत्ता रो बखाण नहीं वे। और आगे महाराज सता रूप में बोलिया, देखो, मानो वचन हमारा सत कर कहूं, अरे नार पुरुष सब ज्ञानी। सबां ने कह दियो, परगट करां इण सूं ब्यास, नहीं रे जग में छानी। महाराज सता रूप हो गया है, सब हमारा वचन मानो। अगर कोई कह सके नहीं, अबार कह दियो वो भाटो, मैं एकलो ही ऊंचाई लूं, सता रूप बोलूं, अरे कने जावे उण टाइम, हिचकी आवण ढूक जा। क्या भैया मैं ऊंचा करूं यार, हिचकी आवण ढूकी, ऐसा ऊंचा कठूं। महाराज सता रूप हूं बोल रिया है। सता लगने आगोड़ी बाई एको महाराज। जितनी आगे है, तो भी सता अगर आपने सुण ली, सता जागृत होगी, आपने ध्यान लागो, तो बा नेड़ी आ जाए। क्यों नेड़ी आ जाए? कि आपणो पेंडो कटी जको आपणे पतो ही नहीं पड़े। इतो मन में कोड रही, जण पेंडो कटी, नी कोड रही, चार खेत आगे गया, दो खेत पाछा आ गया, कहीं थोड़ा यूं गया परान, वो यूं लियो, बैठ गया, कर गया, तो बा सता नेड़ी आवण। महाराज और लिख दियो, देखो, पीछे सकल जुरोगे भाई, अरे अणबे सुण सुण सारा, ऐसा संत फेर इण जग में कोई समय परगटण हारा। महाराज कयो लारे सकल धड़ो ठोको, अरे धड़ा ठोकणो काम थाणो बणेला नहीं। एड़ा संत पाछो कोई प्रगट हो जाए भजन करावण वाला, तो आ सता जागे, नहीं जागे कोनी। भले ही भाणी जी पढ़ो, भले ही आप कराओ, एड़ा विया, एड़ा विया, एड़ा विया, एड़ा विया, पण बेनो कार्य आप हेवे कोनी। भळे लिख दियो महाराज, आपां जाणे भळे मिल जाई सत्ता बेगी, मिले कोनी। बार बार आ सत्ता नी आवे, हंस तारण जुग माई। पीछे भरम सकल सो धरड़ा, तामे कारज नाई। पीछे महाराज लिख दियो, बार बार आ सत्ता आवे नहीं, हंस तारण वास्ते। पीछे सकल, सकल के सबने, ओ वे तो धरड़ो है, ए धरड़ा पकड़िया में काम आपरो हेवेला कोनी, सीधी सत बात है। वाद विवाद करे सब जग में, सब आपे दिस ताणे। केवल जोग कहण में नाई, किस विध जगत पिछाणे। महाराज के समझावे देखो, वाद विवाद करे आती आपस में ने, मैं कहूँ म्हारालो पत बड़ो, बड़ो के बो कहूँ म्हारालो, म्हारा गुरु मोटा है, म्हारा यूं है। सब आप आप दिस ताणे, केवल जोग कहणा में नहीं आवे। अबार कही दियो फलाणा में केवल जोग बड़ जाओ, बड़ जाए के नहीं बड़े। भक्ति करो तो फटाक देर प्रगट कंठ कुलम हारू नहीं जाई। भक्ति करिया बिना सिवरण करने में प्रगट कहणो हेवे कोनी। केवल जोग कहणे में नहीं, किस विध जगत पिछाणे, कहणो आ बात आवे कोनी। देख लो, कई जणा भजन नी करे तो प्रगट नी हुवे, और भजन जको करिया है, जका सभा में प्रगट वेगी न भेळे वेरिया, कई दिन वेती जाई, पार ही नी। क्यों लिख दियो, एड़ा संत भळे कोई प्रगटी, जणे भळे सत्ता पाछ चली हुई जाई। जे कोई अरथ आद सूं लेवे, राज जोग को भाई। जो जो संत केवली हुआ, बे पंथ सोजो जाई। केवल पंथ आगे विया है, वो पंथ क्यों चलायो है, वो ज्ञान क्यों है, वो होद लो। और अटल पटल ज्ञान हो जाए तो वो मार्ग थाने मिलना है कोनी। महाराज जी के फरमाते हैं कि सत शब्द नैणसर का ज्ञान अनादि से चलता आ रहा है, अनादि से आदू, परंतु जो जो संत केवल यानी नैणसरी संत हुआ है, वह शब्द की जागृति करा देते हैं और इन ज्ञान को अनुभव करा देते हैं। और वे अनुभव नहीं करा सके, सत्ता नहीं है, तो बेनु सत्ता जागृत वे कोनी। अबे आ संगत कोई अठे थोड़ी चाले, कई जगह चाले, पण चाले दुनो दिन में चाले आटी वटी, पण सत्ता जागृत एक जगह ही हेवे कोनी। ई वो लिख दियो कि एड़ा संत प्रगट वे तो वे। जे आ संता पंथ में अब ही, तो जाग जाग सो जागे, तो हरिजन को कारण नहीं, अरे भरम ज्ञान सु भागे। ओ भरम है आपण मांयने, ओ ज्ञान भागावणो पड़ी। इन कहते बारे आपरो भरम, बारे आपरो नाई गया, तो बारे नावे कोनी। क्यों नहीं नावे? वो तो मैं बैठो रही, आपां ज्ञान भगावां तो भागी, नहीं जणे भागणालो है कोनी। जो हद पड़ी संत उन्हीं से, आगे चले न कोई, तो तारणहार संत ही जग में, और उपाय न कोई। महाराज लिख दियो, जे संतां रे मांयने हद पड़ गई, तो बा आगे सत्ता चाले कोनी। अरे महाराज लिख दियो, आगे चले नहीं कोई, तारणहार संत ही भळे जग में, तो बाणो बिल्कुल ही सानी है नहीं, फटा देन जाग जाई। क्यों? महाराज एक खुलासो करो, देखो, आग दबी है राख में, बुझी मती तू जाण। जब भी आग दबाई है राख में, अरे उन्हें बुझी मत समझो, वारो फटकारो लागतो ही वा चेतन हो जाई। इणी प्रकार आपां ने ज्ञान रे मांयने फटकारो लागता ही कठू कठू जीव आया, कोई इण एरिया रे जीव नहीं है, कितनी कितनी भाणु आ गया आया, सबां ने वो फटकारो लागो है हवालो, उण कारण सब जीव जाग रिया है। समझो सकल नार नर आणी, अरे पंथ आगला त्यागो। आपरे केड़े पंथ पकड़ेड़ा है, वे आपने त्यागणा पड़ी। जीव कोई बर्तन है, कोई बर्तन ले लो, आप उनमें घी घालने चाहो, 1000-1100 रुपया किला रा घी लागे। कोनी लागे? उणने कितो बर्तन ने साफ करां, फूंकां, पूंछां, तावड़े हुकावां, तपावां। क्यों? के 1100 रुपया लागे किला रा। कठे खराब हो ज्यादा नी। और अपणा इणने कितना लगा है? पार ही कोनी। 43 लाख और 20 हजार बरू ओ मानखो मिलियो। तो खराब हो जाए तो हो जाए, बरनी ने इतनी साफ करी बीरे वास्ते। और इणने बिल्कुल ही आपां करां नी। महाराज लिख दियो, आगला में आपरी भक्ति करियोड़ी, आपरा पंथ पकड़ियोड़ा है, आपरा कोई गुरु पकड़ियोड़ा है, आपरी कोई धाम पकड़ियोड़ी है, बीने आपने त्यागणा पड़ी, जण ओ ज्ञान में उतरी। आगे तो खाली बर्तन है ही कोनी, और आप ऊपर घालणी चाहो तो वो बर्तन में आवे कोनी। समझो सकल नर नारी, आणी आन पंथ आगला त्यागो। जे सोई संत प्रगटे जग में, ताके चरणां लागो। एड़ा संत पतीज जावे के ए संत जीव तार सके, तो बांरे शरण में जाओ, बे केवे ज्यूं करो तो तिरो, नहीं तिरो तो छोड़तां कीं जेज लागे कोनी। जे कोई आपां ने पेन दे, लो सा थाने पेन देऊं, लियो, चालियो कोनी, तो फेंकतां तो कीं खर्चो लागे कोनी। जे एड़ा कोई गुरु कर लिया, नी जीव जागो, नी आपां रे कोई बात प्रगट हुई, बस छोड़ दो, बड़ा आगे देखो। ऐसा ही संत कोई जग में प्रगटे, ताके चरणां लागो। हर एक रे चरणां मत लागो। इण माता री बहुत ही कीमत है। आज दूसरा 84 जीवां री माता है सबारे, पण माता री कीमत है कोनी। और आपणी कितनी कीमत है, तो भी आपां हर एक रे मूंडे झुकाई दां। देखो, इण माता ने हर एक जगह नहीं झुकावणो। आगला रे मांयने केड़ा गुण है, आप उठे झुकाई दियो माता, बे गुण आप रे मांयने आ जाए। इण वास्ते समझो, अगर धकला में कीं गुण है, बे मूंडा आगे झुकाओ, ज्यूं संतां मूंडे झुकाओ, तो अपण मांयने बे गुण प्रगट हो जाई। अर नहीं तो आगला में कीं है ही कोनी, अपण में है थोड़ा घणा, जगह आगला रे मांयने जाता रहे, बे अपण मत आ जाई। इण वास्ते आपां ने नुकसान करे जेड़ो काम कदे नहीं करणो। भोपाल करां ने कितो विचार करन करना। अठूं प्लेट लेवां तो पाछो विचार करां के अठे कीं न कीं ठीक ओ एरियो है, चौरायो है, तो 5 रुपया बंधी, एड़ी जगह ले लियो, घटे ही घटे, घटे ही घटे। अरे एड़ी जगह क्यों लियो? जे एड़ी जगह माथो अपण कदी झुकावणो नहीं। महाराज, वो ज्ञान तो अथाह ज्ञान है, और वो ज्ञान ही, वो ग्रंथ ही अगाध बोध ग्रंथ है, जिणूं अगाध में मतलब कोई प्रकार रो थाग है नहीं। जिण लिखे, सात समुंदर सही करूं, तो ही सतगुरु गुण लिख्यो नहीं जा। क्यों थाक ही कोनी गुरु ज्ञान लिखणो। इण महाराज वो अगाध बोध ग्रंथ है, अगाध केवे बहुत ही लंबो चौड़ो, और ज्ञान केवे ज्ञान ने, ओ महाराज जो ज्ञान है, जेड़ी जेड़ी बातां आपने कितनी जोरदार समझी, अलग अलग भांतूं आपां नी समझ में लेवां, जण तो आपां जेड़ो भोळो हमें कोई है ही संसार में नहीं। ये भोळा देखो कांई करे, कठी रा पया कठी घमा दे, कठी रा कीं, कठी रा कीं कर दे, क्यों आपां भोळा बण परा न आपां भी घमा रिया हां, कितने ही जन्म घमा दिया, आपां कोई मानखा हमें थोड़ी जन्मिया हां, कई बार, अरे एक बार जन्म गमिया पछे 43 लाख और 20 हजार बर आपां ने एड़ो देखो मानखा रे मांयने अठे घूमणो फिरणो पड़ी, 84 काटणो पड़ी, और 84 नहीं काटी तो भले आवणा जावणा धोखा खाबो करो, फिरबो करो, बैठा रहो। इण वास्ते बहुत ही महंगी समय वो शरीर मिलियो। आज हमारे चिड़ी ने कहा, ए चिड़ी, अठी आ, अठी आ, और थोड़ी बैठ, प्रणाम कर, थोड़ी भजन कर। तो बा भजन कर सके कांई? बा भजन नहीं कर सके। क्यों? कि अपणो जो शरीर उण कने है कोनी। इण वास्ते करे, एड़ो शरीर आपां ने मिलियो। परमात्मा ब्रह्मा विष्णु महादेव शक्ति रे बराबर अपणो शरीर है। मानखो तन अवतार, ऐसा जन्म नहीं है बारंबार। पछे भी आपां इने छोड़ दो, जण कांई करो। आगे के लिखे देखो महाराज, आपो खोज समझ सो कीजे, मैं उण में हूँ भाया। आपो खोजो। अबार कह रहे हो, हो, मैं एड़ो हूँ, मैं एड़ो ड्राइवर हूँ, हाँ, बीचूं गाड़ी काढ लूं, एड़ो हूँ, इतनी तेज चलाई लूं, एड़ो जानकार हूँ। महाराज के गलत बात। सब आपा आपको खोजना पड़ेगा, तो ओ आपा आप पर प्रगट हुई, ओ आपो नहीं खोजियो, मैं भरियोड़ो बैठो है, ये तो नहीं हुए। आपा खोज समझ सो कीजे, मैं उण में हूँ भाया। आगे हंस तार जिन ले गया, अब मैं तारण वास्ते आया। आगे कांई समझायो देखो महाराज, दर्शन भेद जगत नर नारी, सब मुझ पासे आवो। राव रंक सकल कूं तारूं, आ सत शरण समभावो। दर्शनार्थी ये भेखधारी सब संतां ने कह्यो, सब नर नारी ने कह्यो, थे म्हारे कने आ जाओ, मैं थाने सबां ने तार लेऊं। अरे संत कोई कपड़ा पहनो संत नहीं विया। अबार कोई ब्याह मंडियो है, अर कोई बच्चा ने नाचणो कोड, लुगाई रा कपड़ा पहन नाच लियो, तो वो लुगाई बण गयो कईं? कोनी बणियो। तो कपड़ा पहनो संत बण जाई? मानव आवेदन करी झड़पा हो जा संतां रे, तो संत बाप जी के, ए बातां तो म्हारे कने है कोनी, मेरे तो संत ही कोनी हो। थाने कपड़ा पहनो कुण कह दियो? अर थे चिलमां पी रिया हो तो भगवान ने लजा रिया हो, क्यों जगत रो नास करो? राव रंक, राव के राजा ने, रंक के आपां सब आयग्या, सकल को तारूं, आ सत शरण समभावो, सकल ने तार लूं मैं सबने, आ शरण महाराज थे पकड़ लो, शरणे आ जाओ तो सब तिर जाओला, अर शरणे नहीं आया तो आप तिरोला नहीं। सीधी सट बात है। आप जहाज में बैठा ही नहीं हो, ज्ञान री जहाज में बैठा ही नहीं हो, तिरनी चाहो कीकर तिरो, नहीं तिर सको। इतो महाराज सरल ज्ञान, इतो अलग अलग भांत समझायो। मैं एक बार रणसी गाम काम करतो, बात चालगी, म्हारा टाबरियो हाथे हो, वो कह्यो, एक दिन संगत करा लो। के करावां के? उनके भाई साहब बाणी जी बाजे साहब संगत कर दी। अरे उठाला वाको फाड़ियो, एड़ी समझ तो म्हाने कितनी संगतां होणी तो समझ में तो नहीं आवे, करणो कईं है। देवासियां रे मांयने बीड़ी रो नशो ज्यादा अमल रो, कई तो बीड़ी छोड़ दी, कई अमल छोड़ दियो, हाथ पाण ले लियो मनु। मैं कह, मैं आज तो आज नहीं पियां। अरे एड़ी संगत इतनी समझ में कोई आवे ही कोनी। अरे मानो तापड़ दिंग बाजा कहीं की बोलियो न की कह्यो, एक ही बात याद नहीं रहे। वो खुद कह दे, भाई, हम बीड़ी पी लो, पांच भजन हो गए। हाँ, वो खुद कह दे। हम पांच रो, चार रो उठे कईं नेम है, नेम है जण तो पूरो ही है, नहीं जण पहले एक ही नेम कोनी, करनी चाहिए कोनी। और अगर अड़ा है तो बाल पार जीवे तो आंगणो तो एक ही है, भले कितने लंबो चौड़ो लोग, बाल पार पियो, जो मैं पियो। आगे महाराज देखो, बड़े सतारू हूँ बोलिया, ध्यान लगाई लो। चूको मती सत कर मानो, जे आनंद पद चावो। महाराज कहते, चूको ही मती, मौका आयोड़ो है, मानुष तन मिल्योड़ो है। आपां इण शरीर वास्ते बार बार अरदास करता, बार बार पिछतावतो मानुष देह के काज, राम सिंवर सुख राम के ओ अवसर है आज। बार बार पछतावो करतो, मानखो मिली तो खूब भजन करूं, खूब यूं करूं, तो मानखो तो आपने मिली गो, हमें क्यों बाहर जो, गांव जावणो है, गाड़ी खड़ी है, बैठना तो बैठ जाओ, नहीं जना गाड़ी निकल गई, तो एड़ा गांव में काले भळे उणी टेम 8 पोर गाड़ी आवेला। अपने तो बस 8 पोर आई, अठे अपनी 43,20,000 बर बाद में आवेला। कोई कोई हल्की गोती में आएगो, तो उठे बोरी में तो बाहर बैठनो पड़ी। अपन हाथ रो कोई बोर ही खावे नहीं। और बहुत उत्तम जात मिलगी, यानी मनुष्य की जात सब बराबर है, तो भी संसार पलेटा में आवे, चोखी जात में आएगा, जन्म दे दियो। अमे आपां गफलत में रह जावां, कोई रे मुंडा आगे की लुट लुट प्रणाम करां, दगला कने कईं है ही कोनी। महाराज की जो दाता सतगुरु कीजिए, जिणसूं पावो ज्ञान, अरे मकता सूं क्या मांगिए, शिष मुंडा के मांडे हाथ। देवण वाला हाथ ऊपरे रेवे, और लेवण वाला हाथ नीचे रेवे। अगर एक गुरु महाराज शिष मुंडा के हाथ मांडियो, तो भले पांच पचाई दो, उणरो हाथ तो ऊपरे रेगो। अजन वे मकता बणगा, बेन को तो कईं लेवो। पारख ने गुरु करो, पारख ने गुरु करना पहले कोई जरूरत थोड़ी, पारख लो, 2 दिन लागे, 4 दिन लागे, हफ्तो लागे, पारख ने गुरु करो, तो पछे आपां फोड़ा नहीं पड़े। अरे बिना पारख करो, महाराज लिख दियो, अनजाण गुरु भेद भेरी की गरज सारसी। अनजाण गुरु कट जाए, उल्टा कट नाख दे तो आपां खत्म कर दे। और अनजाण भेद, उन नाम ही अनजाण है, क्यों जाओ कने लिखियोड़ो अनजाण, अनजाण भेद। पछे भी मैं बड़ो, जणे वो अनजाण दवाई दे नहीं मारतो तो आपां खत्म कर दे। महाराज तो कई बातां रो खुलासो करियो। आगे कईं लिखे देखो, चूको मती सत कर मानो, जे आनंद पद चाहो, डाकर पड़ो जगत सूं छोड़र, जे घट परचो पाओ। महाराज लिख दियो, जे आनंद पद चाहो तो आगलो छोड़ो, और डाकन कूद रण में पड़ो। जे नेह अंचर चाहो तो, अर घट में परचो चाहो तो, नहीं जणे ढीली ढाले काम चलण आलो बिल्कुल ही है कोनी। गाड़ी तो आगे गी परी, आगला झुंड आला हाथे निकलगा, पछे अपन राला लारे रिया बेरो हाथ करनी चावां तो अपन तेज चालनो पड़ी, नहीं जणे धीरे धीरे रेवो तो ज्यूं आगे छेती पड़ती जाई, ज्यूं आपणे भी छेती पड़ती रही। अगर बचन रहेगा ज्ञान तो आगे तो लारे हां, बड़ी होले बेवां, नहीं जणे आगला ने हाथ करनो तो दौड़नो पड़ी, तेज चालनो पड़ी, तो हाथ कर सकां। इण वास्ते महाराज समझा रिया है, लारे रियोड़ा हो तो तेज चाल पर आगला रो साथ कर लो। जो जो संत मांड में आया, हंस तारण को सोई, से दे थका निंदा कीवी जग में, चरणां पड़्या नहीं कोई। देखो, आ वी है एड़ा संत, भाग तेज है, जका बिरई में विया, टालरपुर में रुकिया। अर बे भाग हळका हा जण बे नेड़े नहीं आया। अर आज ज्ञान ने सुण सुण अबे पिछतावो करे, अबे पिछताया हेवे कोनी। चिड़िया खेत चुग जाए से पिछतावो करो। पाछे सकल करे जग महिमा, अरे धरड़ो सकल सरावे, जामें कारज कछु नाई, सो सबके मन भावे। पछे सकल का सबने अगर जग रे मांयने महिमा करो हो, एड़ा संत हा, एड़ा संत हा, तो महाराज के लारे तो धरड़ो कूटणो होए। जामें कोई प्रकार रो कारज है नहीं। क्या मैं कहूँ जगत की भाई, इनका यही विचारा। सोच वसन सोची चल त्यागे, कूड़ी लागे प्यारा। महाराज के जगत में एड़ो विचार है कि तो हाका करा तो नहीं वे, अर बांणी सोच केड़ी है, साची ने तो झूठ कही, अरे झूठी झूठी बातां बेने प्यारी लागी। और आगे सता रूप बोले, समझ सको तो हंसा समझो, अरे मती जुग संग बह जावो। सत स्वरूप केवल पद आनंद, तांसु ओ मन लावो। महाराज के समझो तो सब हंसा समझ जाओ, जग रे हाथ हाथ मती बेवो। सत स्वरूप केवल पद आनंद है, इणसूं मन लगाई लो और शरणा में जाओ परा। मन लागो शरणा में गया परा, तो धीरे धीरे करता करता भजन भी वे जाई। के सुखराम मोख जब पहुंचो, जग सूं हेत नी कोई। ऐसा संत आण कोई परगट, कला स्वरूपी सोई। महाराज इण बात ने ध्यान लगा समझा रिया है, एड़ा संतां रे शरणे जाओ तो भजन कर लो। सतगुरु सुखराम जी महाराज ने, सतस्वरूपी राम जी महाराज ने। राम राम राम।